बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम दोस्तों, आप देख रहे हैं MWTV। मेरा नाम मोहम्मद वारिस है। इस्लाम की तारीख़ 1400 साल से भी ज़्यादा पुरानी है और इसी दौरानिए में मुसलमानों को बहुत से नेक, बहादुर, निडर और जंगजू हुक्मरान मिले, लेकिन इनकी सफ़ों में कुछ ऐसे लोग भी थे जिन्होंने इस्लाम को शायद इतना नुकसान पहुंचाया जितना कि दुश्मन भी नहीं पहुंचा सकते थे। और ना सिर्फ इन्होंने नुकसान पहुंचाया बल्कि इस्लाम की तारीख़ को बदलने की भी कोशिश की गई। नाज़रीन किराम, आज की इस वीडियो में मैं आपको एक ऐसे मुनाफिक के बारे में बताने जा रहा हूँ जो हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को भी धोखा देने की कोशिश करता रहा, जिसने हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की ज़ात पर भी हमले किए और इस्लाम को इस कदर नुकसान पहुँचाया जिस कदर वो सख्त रखता था। लेकिन नबी आखिरुज़्ज़मान हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इसको फिर भी माफ़ कर दिया और इसका जनाजा तक पढ़ाया। वीडियो शुरू करने से पहले मेरी आप तमाम लोगों से गुजारिश है कि आप मेरी इस वीडियो को आखिर तक लाजमी देखिएगा, क्योंकि इस वीडियो में मैं ऐसे फैक्ट्स बताने वाला हूँ जो कि शायद आप इससे पहले नहीं जानते होंगे। तो चलिए वीडियो को शुरू करते हैं। नबूवत के बाद नबी आखिरुज़्ज़मान हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मक्का में तबलीग का काम शुरू कर दिया था। इस तबलीग का खातिर खां नतीजा तो निकल रहा था, लेकिन मक्का वालों की तरफ से हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को सख्त मुखालफत का भी सामना करना पड़ रहा था। अहले मक्का की शदीद तरीन मुखालफत को देखते हुए हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने मदीना की तरफ हिजरत करने का इरादा कर लिया था, जहाँ आपसे पहले ही इस्लाम पहुँच चुका था और बहुत से लोग इस्लाम कबूल भी कर चुके थे। उस वक्त मक्का और मदीना में ये फ़र्क पाया जाता था कि मक्का में लोग या तो कट्टर काफिर थे या तो कट्टर मुसलमान थे, यानी कि या तो इस्लाम कबूल कर चुके थे या तो फिर इस्लाम के सख्त तरीन दुश्मन थे। जबकि मदीना में सूरत हाल बिल्कुल मुख्तलिफ थी। मदीना में बहुत से लोगों ने इस्लाम तो कबूल कर लिया था, लेकिन इनमें बहुत से मुखालफिन ऐसे थे जो कि दिल से इस्लाम कबूल नहीं करना चाहते थे, और वो मुनाफिकीन मुसलमानों की सफ़ों में खड़े होकर मुसलमानों को सख्त तरीन नुकसान भी पहुँचा रहे थे। हुज़ूर अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हिजरत से पहले मदीना में ये बात का फ़ैसला कर लिया गया था कि अब अगला सरदार अब्दुल्ला बिन उबई को बनाया जाएगा, जो कि मदीना का एक बहुत बड़ा रईस और सरदार भी था। मगर नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की हिजरत के बाद अब्दुल्ला बिन उबई का ये ख्वाब कभी पूरा ना हो सका, जिसकी वजह से उसने हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से दिल में मोहब्बत की बजाय दिल में नफ़रत रखना शुरू कर दी और हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को नुकसान पहुंचाने का पूरा इरादा बना लिया था, जो कि वो काम आगे आने वाले वक्तों में करता भी रहा। बदर की लड़ाई में जब मुसलमानों की तादाद सिर्फ 313 थी और मुसलमानों ने जमकर मुकाबला किया, जिसमें फरिश्तों ने भी इनका साथ दिया। इसी लड़ाई के दौरान कुरैश के कुछ लोगों को अब्दुल्ला बिन उबई ने अपने घर में पनाह दे रखी थी, और इन्हीं सूरत हाल में कुरैश ने अब्दुल्ला बिन उबई को एक ख़त भी लिखा था, जिसमें यह दर्ज था कि तुमने हमारे आदमी को अपने घर पनाह दे रखी है। हम अपने लातो मनात और उज़र की कसम खाते हैं कि तुम इनको कत्ल कर डालो या मदीना से निकाल दो, वरना हम सब तुम पर चढ़ाई कर देंगे, तुम्हें हलाक कर देंगे और तुम्हारी औरतों को लोंडियाँ बना लेंगे। नबी अकरम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को जब इस ख़त की खबर मिली तो आप सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अब्दुल्ला बिन उबई के घर चले गए और अब्दुल्ला बिन उबई को फरमाया कि क्या तुम कुरैश के लिए अपने भाइयों से लड़ सकते हो। हजूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इस छोटे से जुमले में बहुत बड़ी बात कह दी थी, क्योंकि मदीना के बेशतर अफराद इस्लाम कबूल कर चुके थे, जिसमें अब्दुल्ला बिन उबई के भाई भी मौजूद थे। अगर अब्दुल्ला बिन उबई ऐसे करता तो यकीनन इसको अपने भाइयों की मुखालफत का भी सामना करना पड़ना था, इसलिए वो कुरैश के ख़त पर अमल नहीं कर सका था। ग़ज़वा उहद के मौका पर भी अब्दुल्ला बिन उबई ने इस्लाम दुश्मन होने का पूरा सबूत दिया और 300 सहाबा को लेकर वहाँ से भाग निकला, जिसकी वजह से मुसलमानों को काफ़ी ज़्यादा नुकसान भी उठाना पड़ा था। अब्दुल्ला बिन उबई इस्लाम को नुकसान पहुंचाने का छोटे से छोटा मौका भी हाथ से नहीं जाने देता था। एक मरतबा अंसारी और मुहाजिर के दरमियान एक कुएं पर लड़ाई हो गई थी। इस लड़ाई को नेक और बुजुर्गों ने मिलकर ख़त्म करवा दिया था और अंसारी और मुहाजिर में सुलह भी करवा दी थी। मगर अब्दुल्ला बिन उबई ने अंसारियों को ये कहकर भड़काना शुरू कर दिया कि मुहाजिर अब तुम्हारे बराबरी की कोशिश कर रहे हैं, मुहाजिर तुम्हारी ज़मीनों पर कब्जा करेंगे और तुम पर हुक्मरानी करने की ख्वाब देख रहे हैं। कुछ लोगों ने जब अब्दुल्ला बिन उबई की इस हरकत को हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के सामने पेश किया तो उस वक्त हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के साथ हज़रत उमर फ़ारूक भी खड़े थे। हज़रत उमर फ़ारूक ने हुज़ूर पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से इस बात की दरख्वास्त करना शुरू कर दी कि आप किसी को भेजकर अब्दुल्ला बिन उबई की गर्दन कटवा दें। इस पर नबी आखिरुज़्ज़मान हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया कि क्या तुम मेरे बारे में ये मशहूर करवाना चाहते हो कि मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अपने साथियों को कत्ल करवा देते हैं।
عبداللہ بن ابی بہت بڑا منافق تھا، مگر اس کے برعکس اس کا بیٹا سچا عاشق رسول تھا۔ جب اس واقعے کی خبر عبداللہ بن ابی کے بیٹے عبداللہ کو ہوئی تو حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کی خدمت میں پیش ہو گیا اور حضور پاک صلی اللہ علیہ وسلم سے یہ درخواست کی کہ اگر آپ نے میرے باپ کی گردن کٹوانی ہے تو اس کا حکم مجھے دیں، کیونکہ اگر میں نے اپنے باپ کی گردن کو کسی اور کے ہاتھوں کٹتے ہوئے دیکھا تو میری غیرت جاگ سکتی ہے۔ اس پر حضور پاک صلی اللہ علیہ وسلم نے ارشاد فرمایا کہ میں ایسا کچھ بھی کرنے والا نہیں ہوں۔ بس یہی نہیں بلکہ عبداللہ بن ابی نے حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کی ناموس اور عزت پر بھی ہاتھ ڈالنے کی کوشش کی تھی اور انہوں نے عائشہ پر بہت برے بہتان اور الزامات بھی لگائے تھے، جس کی وجہ سے حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کافی زیادہ پریشان بھی ہونا شروع ہو چکے تھے اور حضرت عائشہ کو انہوں نے حضرت ابوبکر صدیق کے پاس گھر واپس بھی بھیج دیا تھا۔ پھر اللہ تعالیٰ نے حضرت عائشہ کی پاک دامنی کو ثابت کرنے کے لیے قرآن پاک کی سورت نمبر 24 میں آیت نمبر 11 سے لے کر آیت نمبر 20 تک حضرت عائشہ کی پاک دامنی کو ثابت کیا تھا، جس کی وجہ سے حضرت عائشہ پر لگائے گئے تمام الزامات جھوٹے ثابت بھی ہو گئے تھے۔ عبداللہ بن ابی کی انہی حرکتوں کی وجہ سے اسے رئیس المنافقین کا نام دیا جاتا ہے اور اس کو اسلام کی تاریخ کا سب سے بڑا منافق بھی کہا جاتا ہے، کیونکہ حضور پاک صلی اللہ علیہ وسلم کی صفوں میں رہتے ہوئے اس نے اسلام کو نقصان پہنچایا تھا۔ اور جب یہ رئیس المنافقین اپنے آخری ایام میں تھا تو اس نے حضور پاک صلی اللہ علیہ وسلم سے درخواست کی تھی کہ اس کے کفن میں حضور پاک صلی اللہ علیہ وسلم اپنا کرتا استعمال کر دیں۔ اس موقع پر رحمت للعالمین نے ایک ایسا کارنامہ سر انجام دیا تھا کہ جس کی مثال آج تک نہیں ملتی۔ نبی آخر الزمان حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم نے نہ صرف اس رئیس المنافقین کو اپنا کرتا عطا کیا بلکہ اس کی نماز جنازہ بھی پڑھائی تھی۔ اس موقع پر تمام صحابہ کرام حیران و پریشان تھے کہ حضور پاک صلی اللہ علیہ وسلم آخر ایسا کیوں کر رہے ہیں۔ حضرت عمر فاروق سے یہ سب کچھ دیکھا نہ گیا اور انہوں نے حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم سے عرض کی کہ یا رسول اللہ آپ یہ کیا کر رہے ہیں۔ اس پر رحمت للعالمین نے فرمایا کہ شاید میرا یہ رویہ دیکھ کر بہت سے غیر مسلم اسلام قبول کر لیں، اور بالکل ایسا ہی ہوا۔ حضور اکرم صلی اللہ علیہ وسلم کے یہ کردار دیکھ کر اس وقت 10,000 لوگوں نے اسلام قبول کر لیا تھا۔ اسی موقع پر نبی آخر الزمان حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کا یہ ارشاد بھی پایا جاتا ہے کہ حضور پاک صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا کہ اگر اس شخص کے بارے میں یہ ارشاد ہو کہ آپ کی 70 بار دعا سے بھی میں اس شخص کو معاف نہیں کروں گا تو میں اس کے لیے 70 سے زیادہ بار دعا کرتا اور اس کو ضرور بخشوا دیتا۔ یقیناً حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم جیسا شخص نہ تو دنیا میں کبھی آیا تھا اور نہ ہی کبھی آ سکے گا کہ جنہوں نے اپنے بدترین دشمنوں کو بھی معاف کر دیا اور اللہ تعالیٰ سے ان کے لیے دعائے مغفرت بھی کی۔ آپ لوگوں کو عبداللہ بن ابی اور اس کی منافقت کے بارے میں کیا کہنا ہے؟ اپنی رائے کا اظہار کمنٹ باکس میں ضرور کریے گا۔ آپ کو یہ میری ڈاکومنٹری کیسی لگی اس بارے میں ہمیں ضرور آگاہ کریں۔ اگر آپ کو یہ میری ویڈیو اچھی لگی ہے تو ویڈیو کو لائک کریں اور دوستوں کے ساتھ بھی ضرور شیئر کریے گا۔ اب آپ سے ملاقات ہوگی انشاءاللہ تعالیٰ اگلی ویڈیو میں، تب تک اپنا اور اپنے پیاروں کا خیال رکھیے گا، اپنی دعاؤں میں یاد کریے گا۔ اللہ نگہبان۔